विधानसभा चुनावी लहर हर अब मतदाता मन ल रिझाए बर अउ अपन प्रत्याशी ल भारी बहुमत ले विजयी बनाए बर अभियान हर घर-घर म मतदाता मन के चौखट अउ डेहरी तक हिलोर मार डारिस न, जेमा खरसिया विधानसभा के हमर राज पार्टी के उम्मीदवार भवानी सिंह सिदार के बाल्टी छाप में प्रचंड बहुमत ले विजयी बनाए बर विधानसभा क्षेत्र के गांव-गांव म महिला समूह मन, हमर राज पार्टी के कार्यकर्ता मन भारी बहुमत ले बाल्टी छाप म बटन दबाए बर जोर ल देवत हवंय। तो बाल्टी छाप माने हमर राज पार्टी ले, तो आप मन के जो भ्रमण हे, शुरुआत होइस हे जनसंपर्क, तो जनता मन कर का कहत हे, जाकर के वोट मांगत हे तो? हमन पासनपाली के महिला आयन अउ बाल्टी छाप में उठे हन अउ हमन ला बाल्टी छाप में वोट दिया। हाँ, हाँ। तो गांव मन में का अभी माने जनता मन, मतदाता मन आप मन ल कहत हे, का उद्देश्य बर यहाँ आए हे, बताओ तो। पासनपाली ले आए हन, भवानी गौंटिया सिदार विधायक में खड़े हो। हाँ, कौन पार्टी ले खड़े हे? हमर राज पार्टी। हाँ, तो का छाप पाए हे आप मन? बाल्टीन छाप। तो गांव-गांव घूमत ह तो आप मन मतदाता मन कर का कहत ह? हाँ, कहत हे, कहत हन त खड़े हन, वोट दिहा करके मांगत हन। हाँ, हाँ। हाँ, तो काम काज ला लेकर के कछु गोठ बात होथे कि नहीं होय? हमर गांव में ये होथे, ये होथे करके जनता मन कहत हन। हाँ, कहत हे, हाँ, कहत। हाँ, तो अभी आप मन कौन पार्टी ले माने वोट मांगे बर आए हे यहाँ गांव में? बाल्टीन छाप पार्टी। बाल्टीन छाप पार्टी। तो बाल्टीन छाप के प्रत्याशी के नाम बता तो, कौन नाम खड़े हे? हमर राज पार्टी, हमर राज पार्टी। नहीं, भवानी सिंह हमर राज पार्टी। हाँ। ये पाँच नंबर। हाँ। तो आप मन जनता मन कर जात ह तो कैसे कहत हे जनता मन, कछु वोट मांगत जनता मन देबो कहत हे। कौन ला? बाल्टीन छाप ला। का दिही? वोट दिही। हाँ। तो ठीक है।